हाँ यार, पैसा कहाँ गे? ये तो रखे रहेंव पैसा ला। अरे, अरे, ये पैसा कहाँ गे? अरे, अरे, ए ओ! ए! का होगे? काबर अब्बड़ चिल्लात हस? एमे 5000 पैसा कहाँ गे? 5000 पैसा कहाँ गे? मैं का जानहूँ? अरे, त कोन जानही? तोर पैसा ल ते जानबे का? अरे, पैसा ल मैं जान डारेंव, ते कहाँ दे हस? ते ह ना कुछु लेके खरीदे होबे। अंते तंते मत गोठिया भैया, मैं कहाँ, मोर बर ना ते कुछु खरीदे हस, ना कुछु खरीदे। भैया, भैया मत कर, धमका दूँ। तेच रखे हस, नहीं त कुछु ले हस, मोर समझ में आथे पैसा ला। तोर पैसा तोला होश नहीं हे, ते धरे हवस। अरे, बार बार इस पैसा मन ला हेल निकाले हस, कहाँ हे पैसा बता, नहीं तोर बाप ला दे होबे। ते मोर बाप के नाम मत ले, बतात हों, ते मोर खानदान में मत जा, हमर दोनों कोई के बात हे, झगड़ा वगड़ा मत करे कर। नहीं, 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 मोर पैसा दे, पैसा दे, कहाँ हे? ये तो ये मेरी ते आसमान खा दिही, धरती खा दिही, कहाँ दे पैसा? तोला तोर पैसा के होश नहीं हे गा। अरे। रुक, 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 रुक। काय? ते हा काली गे रहेस ना, पिये ल गे रहेस, कइसे करे हस? कोन पियाइस तोला? हाँ, मैं कतका बेर आए हों? कतका बेर आस तेकर तोला होश नहीं हे? अउ खाना कतका बेर खाए मैं हा? बाप रे, ते खाना भी खा हस, नहीं खा हस, तेकरो तोला होश नहीं हे? मतलब हाँ? अरे, चलबे का रमेश अउ गुड्डू भी आए। अरे यार, नहीं, अभी आओ तो भाभी। कोन कोन रहिस हे? कतना झन रहिस हे एकर सन काली? लंबू मन मिले थे चार झन जी। हाँ, हाँ। उनके साथ बियर पिला रहे सुमन ला। 3500 के बिल बने रहिस हे ता। मैं जात हूँ यार। अरे यार, तहूँ हम अरे बाप रे, मोला पैसा पूछत हस ते, हाँ? तोला होश नहीं हे, कहाँ करे सब खवा, चार झन तोर लगवार मन ला। अरे यार, उसने नहीं होय ना यार, हो गया, अब हो गया, दिमाग खराब। कैसे होथे यार? हैं? दरुहा मन 50 झन संगवारी बन जाथे साले खाए पिए बर। हैं? बस ना यार, पड़ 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 मत कर। कहाँ हे 5000, 5000, जा देख आ जाबे तोर लगवार मन ला पिया खवा के आ जाबे ते हा। बात कर हस ते हा। अब टेंशन मत ले भाई, मोर दिमाग खराब मत कर। एती, एती सुन। हाँ। ओ समूह वाले मन हा तीन बार राउंड मार के चल दे घर ले। बतात हों मैं तोला, कहाँ हे कि पूछत रहिस हे। त सुते उठी त दिही पैसा ल कि केहेंव। अउ औरत ला नहीं जानस, कतका चालबाज डौकी हे तेला। अस लड़ाई करथे, मारपीट में उतर जाथे, कोन डौकी, कोन डौका नहीं जाने, जाने। अब पैसा नहीं देबे ना, त घर के टीवी वीवी अलमारी ल धर के लेग जाही ना, त ते जात रहिबे भैया, मैं नहीं ए, सुन ना वो, ए हो, वो आ जाही ना, तब मैं हा कैसे करहूँ वो? ते कल मैं खटिया तरी लुक, ए दादा, मैं खटिया तरी लुका, मैं खटिया तरी लुका। काबर लुकाबे, बताहूँ अभी ला। अरे मत बता, मैं खटिया तरी लुका दूँ। मैं लुका। देखत तो रहते हैं। ये साले सही में बता दिही मोला दादा, मैं दूसरे जगह लुकाओं दादा। अई, कहाँ चल दिस गा? अई, कहाँ हस गा? वो मीटर वाले रहिस हे। चल दिस का वो? चल दिस, वो मीटर वाले रहिस हे। हाय, मीटर वाले रहिस ना? त? मोला पता रहिस ना, ओमन कोनो दूसरे होही कि के। भारी। सुन ना। मुड़ कान अब्बड़ पिरात रे, दे न 200। 200 दे दे। 200? हाँ। तोर पिए बर? तोला कुछु लागथे त नहीं लागे गा? पिए खाए बर मांगत रथस पैसा? काली इसने ओती पैसा लेहे करके आहा बस। अरे जतका कमा के लानथों, तुहिच ला धराथों, ओमे एक 200 दे दे। आन दिन काट लेबे। तोला पीना हे ना? हाँ। काली के लाए रेस बाचे तेल पी ले जा भाई। दिमाग खराब मत करते। काली खाबे वो? अरे बाप रे, तो पाँव परत हों, धन्यवाद, धन्यवाद। तोला होश का रही? अभी? हाँ, काली लाए रेस माढ़े, जा अलमारी में पीबे। सही में? ऊपर में रखा हे। हाँ, तो प्रणाम हे दादा। बड़ा ऐबी आदमी हे। सेवकराम, ए सेवकराम। समूह वाले मन आ गे बे, जा लुका जाते हैं चुपचाप रह। ए, समूह वाले आ गए, समूह वाले आ गए। समूह वाले के बाप से डरते हैं क्या? कौन आए हो? चुंदी पकड़ के लान। अच्छा, मतलब पी खा के हो गए ना, राइट? अभी कैसे 200 दे देवो, तोर पाँव परत हवो, तोर ऐसे करत हवो, कहत रहे बस अभी चल। ए, कौन करिस रे? चल। हाँ। बन बस 2 घंटा बड़ शेर। अरे। जा, तिही जा खोल ददा, हम नहीं जावन बेइज्जती कराए बर। हाँ, तो डरते हैं क्या? किसी के बाप के नहीं खाते, अपना खाते हैं। किसी से डरते हैं? हाँ, जा, जा। ए, चुप। ए, कौन है? क्या है? कैसे? दरवाजा ल कैसे पीटत हस? हैं? ते यार दरवाजा ल तोड़ देबे का? दरवाजा ते ठोकने वाली कौन होथस? बहस करत हस, तोर पैसा लेके भाग जाबो। हैं? ते में दरवाजा ठोकत हस? कैसे? 20-20 हजार के गड्डी मोर घर में पड़े रथे। भाई, चाहूं ते तोला पैसा में सुता दूं। दिमाग खराब करत हस? हैं, ये करा, आके बहस करत हस? पलात रे, पैसा ले ले, फेंक के एकर मुंह में डार। दिमाग खराब करत हस? पैसा बर आए ते? अरे सुनबे त, मैं पैसा मांगे ल नहीं आए हूँ बेटा। अरे मैं चेताए ल आए हूँ, परन दिन आही पैसा वाला मन, परन दिन। अरे नहीं, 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 अभी लेके पैसा, हम काकरो लागा बोड़ी नहीं सहन, है ना? ए, एकर पैसा ला मुंह में फेंक जा। 20 हजार है ना, ओमे के जतका भी पैसा एकर लागत हो, 5 हजार जो भी है, एकर मुंह में लान के फेंक जा। जा जल्दी जा। ए, सुन ना बेटा, 20 हजार नहीं गा, 5 हजार परन दिन देबे कहात हूँ, परन दिन आही गा। ए, चुप, हम काकरो लागा बोड़ी नहीं खान, है ना? किसी के हम लागा बोड़ी नहीं खाए आज तक। बाप की कमाई से जीते हैं और दमदार जीते हैं, तो एकर पैसा लान के फेंक। तो ठीक है बेटी, लान दो, लान दो, 5 हजार लान दो। जा ना, जा ना, 20 हजार रखेस नहीं अलमारी में, तिही लान के दे दे 5 हजार ला, जा। ठीक है, ठीक है, एकर करा उठ जाही, परन दिन पटाना है ना। अहो, ले परन दिन पटाना है बेटा, उठी जाही कहिके तो मैं हर नहीं मांगत हूँ। ठीक है, ठीक है, जा, ठीक। अच्छा, ठीक है बेटा, परन दिन आही। हाँ, हाँ, ले। ले, ठीक है, हाँ, जा। ले बेटी, मैं जावत हूँ। देखे मोर कमाल ला। वाह रे, 2 घंटा के शेर। पिए के बाद आदमी ह का से का हो जाथे। अभी 200 मोर कर मांगत रहिस पाँव पर के, अउ पीस तहन ओकर बाद देख ले, ओकर होश हवास ला गंवा डरिस हे। शंकर भैया आहे। हाँ, बोला, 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 बोला। बैठो, बैठो। जय राम सेवक भैया। जय राम, जय राम। कैसे आए हो गा? भाई यार, हम सोसाइटी गए रहेन चावल बर। हाँ। सेठ से हमन चावल नहीं दिस, चावल छटा के करिस यार। सोसाइटी ओकर बाप के का? हैं? कैसे वो चावल नहीं दी? चल तो मैं दिलात हूँ, चल। अभी कहाँ जाबे? दुकान तो बंद हो गए हे। अरे तो सवेरे दिला दूँ ना यार। सुबह कम तो कम कर जही, त काला देवाही हे? का के है? मतलब ते यहाँ बिहना कन लानबे एक पौवा, तो चावल लेना है तो मैं चावल दिला दूँ। ठीक है, ठीक है भैया, एक पौवा लान दे। हाँ, हाँ। हाँ, ले ठीक। जात हन हमन। ठीक। तो देखा तो संगवारी हो, पिए के बाद आदमी मन कैसे हो जाथे तेला, होश हवास में नहीं रहा है, अउ शेर से सवा शेर बन जाथे। एकरे सेती किथे, नशा पानी छोड़ो, पिए के बाद ना सुरता नहीं रहा है, कौन दाई है, कौन बहिनी है, कौन बाप है, का है, सब होशो हवास खतम हो जाथे। पी के, दारू पी के गाड़ी चलावत हे, त ये करत हे, वो करत हे, मारत पीटत हे, इसने में घर बर्बाद होथे अउ पूरा परिवार बर्बाद होथे। ओकर सेती आप मन से निवेदन हे, नशा मुक्त बनो, नशा ला बिल्कुल आप मन सेवन मत करो अउ बिना नशा के अच्छा से खुशहाल जिंदगी जियो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।